बोल दी छठी मैया की। बड़ा ये जो छठ पूजा का पर्व बा बड़ा सुंदर बा। देखी ये सब लोग आज छठ पूजा व्रत कैले बड़ी बरती लोग। और देश ये जो छठ पूजा बिहार यूपी के ना, ये तो पूरे देश विदेश में अब मनावल जाता। और छठी मैया से जो मांगे वो सब कुछ मिलेला। बड़ा सुंदर भावा देखी का से। अरे छठी मैया के दिहल